राम राम बे मेरे सारे बहन भाइयां ने, मेरी हाथ जोड़ के मैं भगवान तै दुआ करूँगी कि सब स्वस्थ होंगे, खुश होंगे और अब अपने कामां में मस्त होंगे। तो मेरा काम बढ़ गया, काम बढ़ गया तो मेरी सासू रोज की रोज न्यू कहती है, "काए जब भी तेरा सूट आवे है, जब भी तू मन्ने धागे लेण खंदावे, ले मैं तेरे रोहतक जाके पाँच चार डब्बे ठा ल्याऊँ तो धाग्यां के।" मखा, "ए माँ रहण दे, इतना खर्चा क्यों करा है, मेरे तो इसा ए सूट आवे है, तू आड़े ते लियाया कर, कोई बात ना, इतने तो मेरे धोरै रुपये रहे हैं।" बोली, "ना ना, कोई बात ना।" बेबे रोहतक जाके चार डब्बे धाग्यां के ल्याई मेरी सासू। मन्ने तो मतलब ध्यान है इसा कि वह भी रुपये मेरे पे उसने ना लिए, अपने धोरे ते ल्याई। फिर धागे लियाई, बुकरम कट्ठा हो, बुकरम भी मैं, बुकरम तो कट्ठा ही मंगाया करती घर। बुकरम तो कभी 2 मीटर मंगा लिया, कभी 5 मीटर मंगा लिया, क्योंकि बुकरम तो एक सलवार आते के लेण भाज्जा आदमी। उसके बाद मेरा काम और सही चल गया। मैं कती सही गाम में न्यू होगी कि उसकी बहू सूट सिला है, उसकी बहू सूट सिला है, मेरे धोरै सूट भी आण लग गए। फिर मन्ने हो गया 1-2 साल सिलाई करती ने, पैसे मन्ने वो 25 ते 30 से करे बस। मेरी सासू न्यू बोली, "बात इसी है बेबे, तू घणे कम रुपये लेवे है, फलाण्या का बहू इतने लेवे है, धकड़िया का बहू इतने लेवे है, तू भी अपने रेट बढ़ा दे।" मन्ने थोड़ा सा न्यू डाउट रहा करता कि कदे मैं रेट बढ़ा दूँ और मेरे पास कस्टमर ना आवे, जबकि मन्ने काम की बहुत लगन थी कि मैं पूरा दिन रेट बढ़ा के अगर मैं ठाली भी रहूँगी तो मैं 30 रुपये भी नहीं कमा पाऊँ। अगर मैं 30 रुपये लूँगी तो मैं एक सूट भी सिल लूँगी तो भी मन्ने कम से कम 30 रुपये तो हाथ में आवेंगे। तो फिर मन्ने मेरी सासू कहण लगी, "ना ना, ए बावड़ी, इतने सुथरे सूट सीमन लाग रही, तावड़ी सीम के देन लाग रही, इसा कुछ ना है, आ जाएंगे तेरे धोरै सूट भी, न्यू मानण की जरूरत ना है।" फिर वे मन्ने सीधे 50 रुपये कर दिए, कोई 35 नहीं, कोई 40 नहीं, कोई 45 नहीं, पर हाथ में फिनिशिंग थी, लुगाइयां ने मतलब मेरे हाथ की सफाई पसंद थी, तो 50 रुपये में भी सब सिमान लगी, 50 रुपये में सिमान लगी। फिर मन्ने भी चस्का सा हो गया कि ज़्यादा रेट में भी सेम काम आ रहा है। तो उसके बाद मन्ने अगली करवा चौथ पर एक साल में 80 रुपये सिलाई कर दी। मैं 2 साल पहले 30 रुपये लिया करदी, 2 ए साल बाद मैं 80 रुपये लेण लागी। फिर 80 रुपये में भी मेरे पास खूब सूट सिमाया करदी, कती सही। न्यू करते करते 98 में मेरी शादी हुई थी। फिर उसके बाद 2012 ताई मन्ने सिलाई करी। तो फिर उसके बाद मन्ने 80 कर दिए, फिर थोड़े बहुत दिन के बाद मन्ने 120 कर दिए, फिर थोड़े बहुत दिन के बाद मन्ने 150 कर दिए। तो 2012 तक मैं 150 रुपया में सूट सिमाया करती। मैं इतनी खुश होया करती, ना मैं तुरपाई बाहर करवाया करती, ना मैं सलवार बाहर सिलवाया करती, सिंपल सूट सिला करती। अस्तर आले के अलग थे, पर सिंपल सूट के मैं 150 रुपये लिया करती। मैं सोचा करती, सारा दिन काम करके खेत क्यार का, अगर एक सूट भी बंदा निकाल दे ना, तो कोई बुराई नहीं। 150 रुपये में खर्चा कितना, खाली मुश्किल तै 10-5 का, और 140 रुपये घर बैठी ने कोई ना देवे। ठाली दा अपना आराम तै काम चल रहा है, घर का भी कर रही हूँ, खेत का भी कर रही हूँ। फिर उसके बीच म्हारे घर में थोड़ा सा कुछ अड़बन सी बन गई, तो हम मतलब शहर में शिफ्ट हो गए। तो शहर की बात भी फिर मैं बताऊँगी दूसरे व्लॉग में।